ऐसे का सकती हवे सतनाम माँ, ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। जिला मानत पूरा हिंदुस्तान हा, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। जिला मानत पूरा हिंदुस्तान हा, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। ऐसे का सकती हवे सतनाम माँ, ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। सत के सहारा में धरती बने, सत के सहारा में अंबर खड़े, सत के सहारा में चंदा शुरू, सत के सहारा गंगा मैया बहे। सत के सहारा में धरती बने, सत के सहारा में अंबर खड़े, सत के सहारा में चंदा सूरज, सत के सहारा गंगा मैया बहे। जिन्ह तारत है पूरा ब्रह्मांड ला, ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। गीता बाइबिल यो वेदे कुरान सब मसतहा समाये हवे, भागवत रामायण यो महाभारत जैसे इतिहास से रचाए हवे। गीता बाइबिल यो वेदे कुरान सब मसतहा समाये हवे, भागवत रामायण यो महाभारत जैसे इतिहास रचाए हवे। जेखर दुनिया हवे पूरा गवाहना, ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। जिला मानत पूरा हिंदुस्तान हा, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। जिला मानत पूरा हिंदुस्तान हा, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। ऐसे का सकती हवे सतनाम माँ, ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान हा। ऐसे का सकती हवे सतनाम माँ, जिला मानत पूरा हिंदुस्तान
हिंदुस्तान हा जिला मानत पूरा हिंदुस्तान हा जिला जानत पूरा जहान हा जिला मानत पूरा हिंदुस्तान हा जिला मानत पूरा हिंदुस्तान हा C-Log Digital Recording Studio, Cordoba. Contact number 9907119215.